गणेश भगवान माड़ गे हे, टूरा मन ल देखिहा, दिन भर भगवान के तीर म नइ दिखय, लेकिन संझा टूरी मन आरती दिया धर के पहुंचही न, त भीड़ ल देखिहा एमन के। एमन के पहिली ले फोन म बात हो जाही, "हेलो, अरे सुन ना, संझा आरती दिया करे आबे हई, संझा महूं आहूं हई।" अउ ये बाबू सोना मन उपास भी कइसे रही? "हे भगवान, मोर सेटिंग संग मोर सेटिंग ल बढ़िया राखबे, मैं हमेशा तोर पूजा करिहां, हे भगवान।" भगवान खुद सोचत होही, "अरे दई ददा बर कम से कम असने उपास रह जावा रे, त सेटिंगेच म मर जात ह।" दई ददा हो, अपन अपन लइका ल ना 4-8 दिन में भुलइत जावा। एमन 4-8 दिन घर म नइ आय सुते। एमन गणेश भगवान माढ़े न इच करा सुतही, खाना से लेकर पीना, सुतना बसना सब होही एमन के। अउ तुमन ल लगत होही ना कि भगवान मढ़ाय ओकरे बर जात हे रथिया सुते के, भोरहा म रहिहा, ओ रथिया टूरी मिले जाय, बढ़ियाच बनत हे। का फिर गणेश भगवान म सुते कहिके तुमन सोचिहा, लेकिन ओ ओती गाड़ी धर के बों के मिले जाय रही। मैं सब ल एकर बर जानत हंव, काबर कि मैं खुद टूरा, मैं खुद ये चीज से गुजर चुके। मतलब गुजरे नहीं हंव, मैं दोस्त मन के साथ हाथ धरे के ओकरे याद हे, इसने करथे क्या कि हमर पारा टूरा मन गणेश भगवान मढ़ाय सब मिला जुला के, ओमा के दू चार झन मन बस बढ़िया श्रद्धा भक्ति म हावय, बाकी मन बस जुआ चलत हे ओकरा भगवान के तीर म बता। इसने करही गा, टाइम पास हे, कुछ भी टाइम पास कर लेन तहे त जुआ खेलबे, बता गणेश माढ़े हे त। त असना नहीं करना चाहिए, जुआ चित्ती इति उति गारी सारी बखिया मत, भगवान मढ़ाय हे त बढ़िया पूजा पाठ करिहा, अउ ना बढ़िया असने रहिहा, नहीं तो छत्तीसगढ़ सब म बदनाम होथे हमर, त बढ़िया मेंटेन करके चलना हे तुमन ल संगवारी हो। मिलथन नेक्स्ट एपिसोड म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।